देखो भाई, या कुछ साड़ी थी शर्मिला की, जो आपां लेके गए थे। शर्मिला की सारी शॉपिंग मैं करी थी भाई खुद, सूटां की, साड़ी की। गरजै राम, आज राम बहुत गरजै भाई। तो देख सको भाई, ये अपना परिवार ते है सारा, जो आगे गोद भराई की रस्म करे हैं। जद ये अपने थम जाणो हो, अपना मेरे बाबू है, ये देख लो, जद इसा होया करता गोद में, ये अपना ताऊ हो रहे हैं, तो अपनो ये पूरी फैमिली अपनी है भाई। देख लो तमी, सुथरी ढाल सारी फैमिली अपनी है। तो आगे जा रहे हैं, ये देखो गोद की जो रस्म होया करे, गोद भराई में जाया करे, इतना जना गया था। ये बैठे अपने, और यो अपने पिछाण लियो भाई थमी, यो कौन है? यो अपने प्रिंस भाई साहब। और या है, कौन है या? या है परमीत। प्रिंस की गोद में या परमीत। जद मेरा परमीत परमीत हो रही थी भाई, ये देख सको। तो ये देखो भाई, के ना प्रिंस की गोदी में बैठी है कहूँ मैं, प्रिंस की गोद में कौन कहूँ? या देख, प्रिंस की गोद में बैठी है परमीत है, या बैठी, या बैठी, देख दादा, ये मामू भाणजी। ये गंजी कोनी होंदी के? हाँ, हाँ। गंजी होंदी है, बिट्टू के ब्याह में गंजी करा दी थी फिर। ये देखो भाई, तो ये देख लियो भाई परमीत और अच्छे से। आड़े गोद भराई की रस्म स्टार्ट कर दी भाई, देख सको। ये देख लियो भाई, ये आड़े शर्मिला बिठा दी। यो आप ही गला को ले गया था, काना का ले गया था, गुट्ठी ले गया था, पजेब और चुटकी ले गया था। तो ये देख लो, ये गुट्ठी ले गया था, ये गुट्ठी पहन रही है। ये अपना ताऊ जी है, जो शर्मिला सूट ले रही है ना, यो भी मैं पसंद करके लाई थी, साड़ी भी मैं लाई थी, चूड़ा भी मैं लाई थी। शर्मिला की ऑलरेडी चीज़ सारी मेरी पसंद करोड़ी भाई। जद उस टाइम इस हो जांदो यारी मैं भाई, ये देख लियो, यो टिक्का वो मैं काट्यो थो भाई, अन बांगो चुंगो मैं ही कर दी बेचारी को। ये देखो इसी होंदी मैं। यारी मेरी फोटो, यारी मैं और यारी शर्मिला। तो गोद में मैं गई थी भाई, अनका मैं ननद हूँ, तो मैं जाऊँगी भाई। देख सको थमी, ये देख लियो भाई, ये मेरे बाबू इसा होंदा पतला सा, और यो अपने ताऊ बिट्टू को बाबू, ये देख सको, यो अपने डॉक्टर को बाबू, ये ना, सॉरी, यो डॉक्टर को बाबू, यो अपने मामू नरेश, ये देख लियो, ये मेरे ताऊ है, और जानता हुआ, यो मेरे ताऊ बड्डो बड्डो है, देखो थमे। यो सोमबीर भाई बिट्टू को भाई है, जो बिट्टू तो छोटो है। यो फिर अपना प्रिंस आ गयो। यो देखो भाई नवीन गोलू, जो थम जानता हो तो प्रदीप और व्लॉग में देखे हो, तो मेरे व्लॉग में तो शायद कोन देखे होगो। यो नवीन है, जन देखे हो तो थम ही पिछाण जाओगा जो दौड़ होंदो। ये अपना शर्मिला का माँ और बाबू है भाई, यो बाबू है या माँ है, ये देख लियो दोनों का दोनों शर्मिला के माता पिता। ये शर्मिला को भाई है बड्डो। फिर आड़ा आ गया भाई माता पिता शर्मिला का। देख शर्मिला की फैमिली आ गई भाई। ये कोई बुआ आ गई, कोई दादी आ गई, कोई मौसी मासी आ गई सारी। ये देखो, ये मौसी है दो, तो ये आ गई, ये बुआ है शर्मिला की। ये देखो भाई बुई बहन को परिवार है यो। पहला ऊंचा कुर्ता को बहुत रिवाज होंदो भाई, सारा यो करया करे है रसम रसम। ये बच्चा पार्टी बिठा दी बाहर के, ये देखो। ये देख सको भाई, या फिर मेरी और परमीत की दोबारा, ताकि यो के बेरो भाई कैमरा को पड़ाको लाग रह्यो है शायद, जद यो बेरो कोनी यार ते क्यूकर आ रह्यो माथा में, कैमरा की कई बार लाइट लाग जे क्यूकर होई है। या परमीत देखो अपने किसी थी कै मिले है या बड्डो टैप करके ने, या देखो। या फिर भीतर की फोटो भी म्हारी परमीत ने गोदी ले रही हूँ। और या मैं, या भाभी और या इनकी शर्मिला की भाभी। ये फिर आड़ा खाने पीने की रस्म होगी भाई स्टार्ट। ये देख लियो, खाना पीना स्टार्ट हो गया। यो खाना पीना खाए तो भाई देख सको, जमीन से जुड़े हुए इंसान हैं हम। ताऊ हो रहा है सारा। ये प्रिंस और सोमवीर खाण लाग रहे हैं। ये देखो भाई, इस तरियां बिठा के खाणो खिलाए थो, तो यो खाणो को मजो ही अलग थो, क्योंकि जमीन पे बैठ के खाणा मजो ही अलग है। फिर आड़े कर दी भाई विदाई की तैयारी सारी। इसको विदा करें ही बड़ा। या फिर आके मैं, मेरो भी विदाई को टाइम आ गयो, तो मैंने भी विदा कर दी भाई प्रिंस, इसका भी विदा कर दिया गया। नवीन देखो भाई, किस तरह खड़ेगा नवीन साहब। पाछे भी माँ, मौसी और मैं, या तो मौसी होगी या मैं होगी और या माँ होगी, तो हमें तीनों जणी आड़े फोटो शूट करवायो। फिर म्हारो जी करे भी हम भी फोटो खिंचवा। ये आड़े देख ले भाई, आड़े मौसी, सोमवीर, प्रदीप और यो वो नवीन। एल्बम ली हो इतनी थी तो मोटा मोटी थमने मैं दिखा दी है, और इब दिखाऊंगी थमने ब्याह की, इस तरह ही दिखा दूंगी भाई। ज़्यादा तो फिर थम सब ने जाणो तो हाथ कोनी, तो जै जै ने भी जाणो हो तो इस हिसाब से मैं मोटी मोटी थमने दिखा दूंगी भी। कमेंट आ रहा था जद मैं यूँ सोचूँ मैं दिखाई दूँ, तो इब तो माड़ा थी और मेरी याद भी थी तो मैं दिखा दूंगी थमने। तो इब देख लो भाई, शादी की एल्बम स्टार्ट हो गई है। तो इनकी शादी थी 12/12/2015, 2015 में थी, 12वें महीने की 12 तारीख, ऐन सर्दी थी भाई जद। तो ये देख लो शर्मिला और बिट्टू की रेडी सेडी होने के बाद कैसी लगी इनकी ड्रेसेज, ये देख सको। या आज 2015 में थी तो कै साल पुरानी होगी, देख लियो भाई थमी। ये आड़े अपने टिक्के की फोटो है। यो अपने अंकित भाई जी जो कृष्ण को भाई है, कृष्ण पुण्य व्लॉग देखो वो। और ये अपने प्रदीप भाई जी और ये अपने ताऊ का लड़का। और ये रे भाई मामू रे, ये देख ले मामू, अंकित भाई जी। और ये देखो कृष्ण पुनिया, ये रे भाई कृष्ण पुनिया, ये देखो ये सब तो। ये हमारा परमीत को दादू भाई, ये देखो, ये मेरे ताऊ जी और ये हमारा दादू है। तो ये देख लियो भाई, खाणो खाण लाग रहे हैं। ये बड़ा लगन लागण वालो प्रोग्राम होया करे, उड़े बैठे हैं लगन पे। तो ये देख लो, टिक्का वालो प्रोग्राम बोल्या करा आपां, वो करण लाग रहे हैं। तो ये पंडित जी अपनी तैयारी श्यारी में जुट रहे हैं, देख सको हो। ये देखो, पंडित जी अपनी तैयारी श्यारी में जुट रहे हैं भाई। यो कृष्ण देख लो, स्टार्टिंग में आड़े बैठे हो, लगभग सारी फोटो में आड़े बैठे हो। भाऊ भाई यार तो उठे कोनी हो। यो भाई शर्मिला को भाई, जो अपने भाई ने अंगूठी पहराण लाग रहे, देख सको हो। तो मैं जाणू तो हाथ कोनी भैया, मामे ने अंगूठी पहराई है। ये देख, या मेरी दादी है भाई, और या मेरी दादी की भाण है। ये दोनों आड़े ही थी, अपने दो परिवार हैं तो उनमें दोनों में दादी हो रही थी। ये दोनों है कोनी, मेरी दादी हो रही तो देख सको भाई, बिट्टू की शादी में, मेरे ब्याह, मेरी शादी में, बिट्टू की शादी में तो थी ये, और प्रदीप की शादी में तो थम देख सको भाई, दादी और एक्सपायर हो रहे हैं, 4-5 साल होगी अब तो। तो ये अपना मेरे बाबू भाई, वो के करया करे, के दिया करे यो बान बून दिया करे। और आड़े ये मामू नरेश और ये अपने परमीत का दादा, देख लो भाई। या मेरी नानी भाई आ रही तो थी कोनी, बीच में फोटो कटवा के ने और बीच में लगा ली। मेरी दादी नानी की कोई खिंचोड़ी फोटो होगी, उसकी फोटो है या। यो अपना प्रिंस भाई साहब देखो भाई, प्रिंस भाई साहब यो रहो, या को लुक देख सको थम किसो बारे में। या आड़े माँ देख लियो भाई, या मेरी माँ ली। और बड्डी बड्डी तो वा जो बिट्टू की माँ है, वा है, फिर मेरी माँ होगी, फिर मेरी या मौसी होगी, या है, और फिर मेरी या मौसी होगी, या रही, तो अर या अपना मामी होगी, कृष्ण की माँ। तो या तो कदे मुँह उघाड़या कोनी करे भाई, ये उघाड़न लगी है। तो या पूनम जो डॉक्टर की भाण है वा, और या रही मैं, बरनीत है मेरी गोदी में, या रही मैं भाई, क्योंकि वो के माड़ा टिक्के पर लगन लागन लेवा था तो सारा बैठा था भाई, तो बरनीत का दादा और ब्याह था तो सिर पे चुन्नी सही रहा, सिर पे चुन्नी ले रखी है। तो देख सको डॉक्टर की माँ जो मेरी माँ की बुआ है, वाह। ये देख लो भाई, यो कृष्ण मैं कहूँ थी ना थमने, यो कृष्ण सारे कन्ने बैठे हुए हैं। कृष्ण हर फोटो में बैठे हुए, कड़े नोट कानी देखे है, कड़े किन्ने देखे है, यो देख लियो। का मुंह कान देखे है। ये देखो, यो है ना, उठे कोनी आड़े तै बैठे पाछे। इब यो देखो भाई, सारा की फोटो शूट हो लिया ने, जद यो कृष्ण आड़े रुपया दे के फोटो खिंचावे है, यो ऊपर ये देख लियो, इब उठ्यो है यो आड़े तै। इतनी देर यो उठ्यो कोनी, यो बोले मैं तो उठूं कोई नहीं। ये देखो, ये देख लियो भाई, मौसी जो बिट्टू की माँ है वा, ये तो जद इतना पतला पतला होंदा भाई, जमा ही पतला पतला होया करता, ये तो बहुत मोटा हो रहा है। ये दोनों भाई, मौसी का ये दो लड़का है, अभी बड्डो यो है, छोटो यो है। तो इसकी शादी हो रही, इसकी हुई कोनी है, इस खातर लड़की देखण लाग रहा भाई। डॉक्टर, डॉक्टर की बहू, दोनों का दोनों ये आड़े फोटो शूट करवाण लाग रहे हैं। यो ही बाड़ा आरतो उरतो करया करन है, वो आरतो करूँ भाई मैं। ये देखो, ये देख सको, अर मेरी बारी आगी आरतो करण की, क्योंकि बिट्टू को भी आरतो मैं ही करे थो। मैं बाहर रह गई जद आड़े मौसी और खड़ी होगी भाई, आड़े भात लेण खातर। तो थम दिखा दियो कि या तो अपना मौसी है जो माँ की बाण है, और या बड्डी बुआ है जो एक्सपायर हो रही है भाई। थम तो देखी कोनी, व्लॉग बनाने के बाद में दिखी कोनी है या। और या डॉक्टर वाली माँ है, डॉक्टर वाली माँ की बाण थी या। तो ये चार बुआ भतीजी है मेरी माँ और आड़े, मेरी माँ आड़े पीछे पाओगी भैया बरमीत रही है। देखो यारी बरमीत दिखी होगी थमने, यारी बरमीत। तो बरमीत ने गोदी ले ली तो मेरी माँ पीछे ही पाओगी। तो ये बाड़े भात लेण लागी भाई मौसी, मामू चढ़ के पाटड़ा पे, ये देख सको तम। और यारी अपने माँ और ये माँ के गोदी चढ़ रही बरमीत, एक करा रखी थी गंजी, या देखो। तो यह है मेरी माँ की बड्डी बुआ और यह है छोटी बुआ, ये दोनों बुआयां की इकट्ठी फोटो आ रही है, देख सको। ये भाई कृष्ण पूनिया और अंकित पूनिया, दोनों का दोनों भतीजा, मौसी का माँ। ये मेरी मौसी और है भाई, मेरे माँ के काका की लड़कियां हैं, ये छोरियां हैं ये, एक या, एक या, ये देखो ये आड़े, ये आड़े चढ़ रही है, पूनम भी चढ़ रही है, क्योंकि बुआ की छोरी होती है, ये भी पाटड़ा पर चढ़िया करे भाई मेरे माँ और। आड़े सरिता चढ़ रही पाटड़ा पे, यारी, ये पाटड़ा पे चढ़े हैं भाई। भात आलो प्रोग्राम है, भात लेवे जद आड़े बैठे हैं भाई, यो कृष्ण पूनिया देख सारे नाड़ तोड़न हो रहे हो भाई। आड़े भाती आ रही हो तो भी न्यू लाग रहे है। देख सको भी आड़े भात आलो प्रोग्राम कंप्लीट हो गयो। ये दिखाऊंगी थमने आगे को। ये फिर सारा ने ये भी भाती भूती वो करया करे, पापड़ भतीवा ने सारा ने की करया करे, टिक्का टाका सारा का करण लाग रहे हाड़े। अभी मैं दिखा सकूँ मैं। हाँ, तो यार देख लड़ नवीन आप ही माला पैर के खड़ी होगी भाई, देखियो कोई आपकी दादी के भातिया घाली होगी, टाबरां चा तो होंदो ही है, घलवा के न पैर ली। फिर आड़ा भाई तेल तारे हैं, तो या फिर देख लियो इब तेल तारा वो टेम में तैयार हो रही थी मैं, या मैं हूँ, सबसे पहला तेल मैं तारे तो भाई। फिर या मेरी बड़ी ताई है, या मेरी भाभी है, मेरी बुआ का छोरा की बहू, और या मेरी माँ है। देख लो भाई, थाली आंटी किसी को दी। और ये मेरे ताऊ और मेरी मौसी, ये देखो दोनों घालण लाग रहे जोड़। और या मेरी माँ और मेरे बाबू और यो ताऊ देखो भाई धोती बांध रहे हैं। यो ताऊ को लुक देख लियो अपना। तो ये है भाई मामू और मामी, दोनों का दोनों देख सको थमी। यो ताऊ ताई ये रहा। ये मेरे मौसी और मौसो, थम जानो ही हो। ये हमें दादी पोती भाई, या मेरी दादी है, देख लो थम ताऊ। इसी होती मेरी दादी जवान ही थी भाई, इसी बूढ़ी हम तो थी कौन से, और जी जाओ और फिर भगवान की मर्जी। और ये कमल जी और मैं, परमित के पापा और मैं भाई, देखो दोनों की बुआ, माँ की बुआ जो बड्डी बड्डी है वा यारी। कोई है डॉक्टरनी और वा दूसरी भाभी है या, देख लियो, ये भाभी हो रहे हैं भाई। ये नहाए धोए बाद में आरतो करया करे हैं, वो आरतो करूँ मैं, देख लियो तम। आड़े पंडित जी पहरा दी शेरवानी, तैयार कर दिया और डॉक्टरनी घाल दिया आड़े काजल। ले लियो नेग, काजल लगाई आपको। ये मामी और मामू, ये मौसी और ताऊ दोनों बंदरवने बाद में, ये माँ और बाबू, आर्या परमीत और साथ में परमीत की निप्पल ले रही भाई माँ, देख लिया परमीत रही। ये देखो भाई, और दादी का चरण स्पर्श करे है और म्हारे बाबू का ये देखो बदलो बने बाद में खुद घोड़ी चढ़ा कर देखो। आइयो म्हारा बड्डो ताऊड़ ताई। प्रिंस भैया, देखो भाई, जैल जाल लगाया कर दो यो फुल। और शौकीन तो सदा को है यो सिमरन को, और ये है प्रदीप और ये प्रिंस, दोनों का दोनों है। तो या भाई, तेरे पापा घाली माला, सब तै बड़ी माला बटे वो घाल्या करे, तो देख लिया, परमीत के पापा माला घाली, और मेरी और परमीत के पापा की फोटो। और यो है मेरो देवर, थामने बेरो है मुकेश, जो थामने मेरे ब्लॉग में दिखा राखे। परमीत की और बिट्टू भैया की फोटो। यो फौजी भाई देख लियो भाई, मौसिया छोरो जो नरेंद्र है। और यो अपना पंकज भाई, यो ढोंदा भाई ब्याह में देख लियो। या देखो भाई म्हारी दादी, जो थोड़ी सी भी बीमार सी रहंदी है, देख लियो म्हारी दादी, मेरी दादी की बाहण है जो बा है या। या सरिता और मैं दोनों हाँ भाई। देखो हमारी फोटो हम खिंचवाई जाने फोटो, या फिर ऐसी मेरी माँ की बुआ। या देखो मैं कोई बाको पाड़ूं का नहीं मारो मेरो कोनी। या मैं न्यू आंगा बांगा मुँह आ जाए भाई। आतिश, आतिश इसी होंदी भाई। आतिश ने देख लो, जानो हो तो हम लोग देखो जो सारा का। तो यह शादी की एक एल्बम तो होगी कंप्लीट, दिखाऊंगी थामने मैं दूसरी एल्बम। भाई वे दूसरी एल्बम स्टार्ट है, ये थामने दूसरी एल्बम और दिखाती हूँ। ये देख लियो। तो ई बाड़े घोड़ी चढ़ाया करे, जब अंदर चल पड़या भाई, ये चावला की थाली ले ली मैं, चावल मारण खातर। और आड़े ये है घोड़ी, और बिट्टू भाई। देख, ये आड़े घोड़ी पे बैठ चुकी भाई। ये पहुंच गया भाई मंदिर में, ये देखो। और आड़े बजाई घंटी, आड़े लगाई धोक, ये देखो, आड़े धोक लगा ली भाई। ये भाण भाई आड़े आ गया फिर। दूसरे मंदिर में धोक लगा ली भाई, ये देख लो। श्याम जी वाला मंदिर में पहले हनुमान जी वाला में लगाई थी, वे श्याम जी वाला में धोक लगा ली। और ये अपनी नानी की फिर फोटो ले रखी है भाई, नानी की वो आपके घर की फोटो है, तो बीच में नानी की ले रखी है, क्योंकि सही है, यादगार बनी रहे भाई। और फिर आड़े लगा दिया हमने हनुमान जी का छोटा मंदिर था हमें, तो ये देखो भाई, आड़े लगाई भाई तो। और फिर यह गाड़ी तैयार करवा रखी थी बिट्टू की, आगे जान खातर। ये देख लिया, फोटो शूट होया करे, वो करवा रखे है। ये पहुंच गया आगे बिट्टू संग शर्मिला। और ये हमारे गुरमीत का पापा होने बैठे हैं, ओके, उस टाइम सारा कुछ पाछे की बात है। अभी सर्दी थी भाई बहुत ज़्यादा उस टाइम। तो ये आड़े खाना पीना करें भाई, गुरमीत का पापा, बिट्टू, ये बड़े छोटे सारा बैठे हैं, ये देख सको। ये देखो, गुरमीत का पापा ऊपर साडू ने खुआवे है। ये आड़े नाचे हैं। ये देखो भाई, प्रदीप को डांस कैसा लगा आपको? और ये आड़े अपना बाबू नाचण लाग रहे, ये देखो। सामने दिख दो तो प्रिंस यो रह्यो भाई और प्रदीप यो रह्यो। यो सोमीर है, यो बाबू रह्यो। रिबन कटाई की रस्म। ये देखो। ये आड़े को नीम जलाई, काजल घलाई, या बिट्टू की सासू है, शर्मिला की माँ। ये देखो, ये बाण है, नीम नाम जलावे हैं, काजल कुजल घाले हैं। ये देखो, ये आड़े फिर वरमाला होगी भाई, बारणे में घलवाया कर, मेरी भी बारणे में घलवाई थी है, स्टेज अटेज को लगाई दो भाई। ये देख सको हो। और ये आड़े फेरां पे लुगाई बैठ गई, पहला यूं ही बैठा करती भाई, भी यूं ही बैठे हैं। ये देखो, इतनी जाडा का मैं दुखी हो गई, सारी की सारी बेचारी। ब्याह को तो इसो काम हो। ये आड़े बिठा दिए भाई अपने बिट्टू ने, और आड़े बिठा दिए अपना बेटे बाटी। तो ये कमल जी रहा, ये बेटे जीजो रहा, ये अपने जीजो रहा, सारा ये। ये देखो भाई। आड़ा करवा दिया इबे फेरा स्टार्ट। ये देख सको। तो लो भाई, यहाँ पर हुआ विवाह संपन्न। मांग भर दी भाई, आशीर्वाद आलो सिस्टम चालू हो जाए भाई। तो आड़ा अपने मेरे बाबू देख ले भाई, आशीर्वाद देने लाग रहे हैं। और ये सारा ही देवे हैं उनके परिवार का भी, भाई, माँ, बाप। ये देख सको हो, और सिर्फ आशीर्वाद, आशीर्वाद के भी, पीछे भी गई आशीर्वाद की, और आड़े भी ये सासू का पल्ला मंगा लिया करे भाई, यो सिर के ऊपर जो बंधेड़ो है वो के हुआ, वा सिर के ऊपर होया करे है। क्या, कौन सी मारी है यार ये? या जो बांक सी है या के बोल्या करे, मन्ने तो बोल रहे है ना, ये सासू के पल्ले में घाल दे भैया, देख लियो खोल के। अर इब आड़े बढ़ा दियो मंगलसूत्र भाभी ने। अभी छोरियां का गिफ्ट गाफ्ट का सिस्टम कर लाई हुई धंधा भाई, ये स्टेज स्टेज चल रहा है। तो ये देख लियो, जदे ब्याह तावलो सलट जांदो, ये सारी रात काली हो जाए भाई। सारी रात में पहला स्टेज करो, वरमाला करो, फिर फेरा करो, जगह जगह फिरनो पड़े है। तो आड़े ये मेरी बेटी और सती सर्दी लगन लगी भाई, पहन ली मैं स्वेटर। ये देख लियो भाई, ये मेरे ताऊ है और ये मेरे परमीत का दादा है। तो देख लियो, इनकी भी फोटो, आड़े खाणो खाण लग रहे, बरात में जा रहे थे। तो ये देखो यार, हमारे परमीत का पापा भी यूं कह, मैं भी पौज करवाऊँ खाणा के सेती, तो पौज करवा और आड़े बैठे हैं भाई, देख सको। इब हो गया आड़े विदाई को टाइम, विदाई पर टूम टाम दिखाया करें भाई। तो ये है भाभी की अपने टूम, जो गोद में घाली थी वह तो शायद कोनी दिखाई है टेम पर, जो ब्याह में ले गया था ना कड़ा और हार और टिक्को और बाला और पजेब चुटकी ये दिखा राखी है। गोद आली तो भाई कोनी दे राखी, जणा पहले इतनो कोनी थो भाई दिखाण दिखाण को, देख सको। ताऊ ने गुट्ठी पहराई है, आड़े विदा पे करया करे जो काम, आड़े थापो लगाण लाग रही, यो म्हारा नानो है, तो नाना का थापो लगावे है। और या गाड़ी दे बिट्टू ने, तो इनकी फोटो ले राखी है, ये देख सको तमे। भाई शर्मिला को भाई है, गाड़ी की चाबी बिट्टू ने देण लग रहे हैं। और ये आड़े बिट्टू ने कड़ो पहराण लग रहे हैं। आड़े ये शर्मिला को भाई है, घड़ी पहरावे है, या शर्मिला की सासू जुआरी करे है। और फिर ये सारी घर परिवार वाली सारी लुगाई कताई जो ब्याह में बुआ बू आएड़ी हैं, ये सारी जुआरी कराण लग रही हैं, देख सको हो। ये देख लो। ये कर दी गई शर्मिला की विदाई। यहाँ से अपने घर से शर्मिला हुई विदा। या देख सको, शर्मिला की विदाई कर दी। या देखो, विदा करो टेम माँ आरतो करे, तो यो आरतो कर दियो शर्मिला की माँ और ये कर दी विदा। या काकड़ में धोक मरवाया करें भैया, काकड़ में धोक मरवाई है। या मैं थोड़ी सी दिखती होगी थामे, थोड़ी सी दिखूँ, और काकड़ में धोक मरवा के। और ये पहुँच गई घरां, अपना मौसी उतारे है आड़े। देख सको, वो ने उतारे जद, ये देखो, उतारी थी शर्मिला ने। ये देखो, ये थाली थोड़ी सरकाया करे भाई, मत खुड़काइए, मत भड़काइए, सास बहुआं की होगी लड़ाई, यो गीत गाया करे। यो गीत गाया तो तेरी मम्मी आई जदे, न्यू आई थी तेरी मम्मी। ये देख ले भाई, आड़े फिर ये ठाण लाग रही है। और या डॉक्टरनी अपने, यारी डॉक्टरनी और यारी मेरी माँ। तो यारी भाई मेरी माँ ही मुँह दिखाई की फोटो खिंचाया करे है, उड़े मुँह दिखाई की फोटो खिंचाण लाग रही, मुँह दिखाई दे के ने। और यार मौसी थापा की धोक लगवावे है, तो मन्ने तो इसा कुछ थापा लगाना आया था भाई, देख सको मेरी अपने मौसी, ये देख लो भाई मौसी हो रही। और ये देख लो, कुछ पैसे तो पहला खिंचवा ली, पजेब दे के खिंचवाने गई भूल, तो ये पजेब दे के फोटो खिंचाने ला रही है। और ये रही मौसी के साथ फोटो। और ये रही मामी अपने कृष्ण पूनिया व्लॉग में, जो मामी है कृष्ण की माँ, वा है, या इसी होंदी मोटी मोटी। और ये आतिश देख लो, इसी होंदी भाई, ये मौसी हो रहा है। तो ये आड़े भाई देख लो, अपनी भाभी हो रहा है, या शर्मिला है, इसी पतली सी होंदी है, अपने डॉक्टरनी होंदी इसी। तो ये सारियां की फोटो नजर घुमा के देख लो। ये मेरी मौसी और फुल फैमिली है भाई। तो मेरी मौसी का दो लड़का है और एक लड़को ये ब्याह दियो है की वाइफ है या, और या मेरी मौसी और मेरो ताऊ, सागी ताऊ है, सागी मौसी है भाई। तो देख सको हो तमे। सागी मम्मी। आड़े वे के खिलाया, कंगन डोरडा खुलाया करें, वो खुलाण लाग रही है भाई अपना भाभी मनीषा। यो खेल है भाई, यो गोडा मिठाई वाला खेल खिलाया करे, वो है। यो। और आड़े देख ले फिर नए वीडियो गोड्डा में बैठा। तो आड़े होगी भाई एल्बम को दी एंड। मैं दिखा दियो थामने सारो एल्बम, देख सको हो थामने किसोक लाग गयो एल्बम शादी को। ये देख ले भाई, शादी का एल्बम हो गयो खत्म। सारो दिखा दियो मैं एल्बम, तेरी मम्मी की शादी को, तेरे पापा की शादी को। खुश होगी के? फोन में देखी ही एक दिन तू। तो भाई कोमल और मन्नू आई कोनी एल्बम में, क्यों कोनी आई थामी? मैं तो जम्मी कोनी थी जित। मैं भी। ये पैदा ही कोनी हुई थी भाई, इनने बेरो है देखो, ये पैदा कोनी हुई थी भाई, भरमीत हो रही थी जद मेरा, तो भरमीत की थामने दिखा दी। अगर ये व्लॉग थामने पसंद आए तो लाइक, चैनल ने सब्सक्राइब, और मन में कोई सवाल जवाब हो तो कमेंट कर दियो। अगर इसी इसी चीज़ थारे देखण को जी करे तो थामी देखणो चाहो को मेरे व्लॉग में कमेंट कर दिया करो, तो मैं थामने दिखा दूंगी। जो दिखाना चाहिए वा तो मैं दिखा दूंगी, जो ना दिखाना चाहिए वा कोन दिखाना चाहिए मैं थामने बता भी दूंगी। तो भैया आज का व्लॉग में इतना ही, और मिलांगा एक और नए व्लॉग के साथ। इतना अपना और अपना परिवार को रखियो ध्यान। मेरी तरफ तै थारा सारा ने प्यार भरी राम राम।